माता हेला नहीं बड़ पुत्रर निकटे जस ज्ञान करुअछु प्रभु कौन से निर्बोधराम तते देउछि शिक्षा मारुति आज ठारू ए जननी तो पाई मरी जाइछि दैवता सेबिति कुह दैवता तुबे जीवर गर्भ धारिणी माता गो दैवता मोती मारी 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 देले मध्य मु किंतु मो प्रभु सह युद्ध करि परिबि नाही पारिबु नाही घुंची जाओ पुरांतर घुंची जाओ सन्मुखर मोर पुत्र होई हेलु एडे दिमाग माता कथा न मानुअला गदारे मुख्य को पिटी पिटी मते मारी दियो गो जननी मु किंतु मु से प्रभुंकर नाम धरी आर पारी को जानी दैवता तबे जिद्दी मारो बार पछे मु कौन मो प्रभु सह युद्ध करी पारिबी बता करी पारिबी नहीं गो जननी प्रभु प्रभु बोले केते पकाउ छुरी जाई बुझिया सधरे तोर प्रभु करी कटु के त्रिज बंग मध्यरे माता प्रभु मध्ये बड़ के आउ माता बड़ प्रभु बड़ ना माता तोरे से निर्बोध राम कण देउछि उत्तर मोर आगे करिबु प्रकाश से पर्यंत चाहि रही अछि हाँ माता न्याय युक्त कथा कही अच्छो गो जननी जीवी मु आज अयोध्या नगरे मोर प्रभु निकटे जाई पचारि प्रभु को मोर सब समस्यार उत्तर देवे मोर प्रभु हाँ माता निश्चय निश्चय जीवी मुही
ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟେ ମାରୁତି ପଚାରିବି ଯାଇ ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୋହର ପ୍ରଭୁ ମାରୁତି ଯେ ତ୍ରିଜଗତ ମଧ୍ୟରେ ମାତା ବଡ଼ ନା ମୋ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ମାରୁତି ମୋ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ନା ମୋ ମାତା ବଡ଼ ଯାହା ଉତ୍ତର ଦେବେ ଗୋ ଜନନୀ ତୁ ମୋ ନିକଟରେ ଆସି କରିବି ପ୍ରକାଶ ମାରୁତି ଆଉ ମୋ ପ୍ରଭୁ ଯଦି କହିବେ ଏ ତ୍ରିଭୁବନ ମଧ୍ୟରେ ମାତା ହେଉଛନ୍ତି ବଡ଼ ବୋଲି ନିଶ୍ଚୟ ଜନନୀ ତୁମ ବାକ୍ୟ ଆଜିଠାରୁ କରିବି ପାଳନ ଆଉ ଚିତ୍ରଙ୍ଗଦା ଚିତ୍ର କଳା ପ୍ରାଣ କରିବି ବହୁ ରକ୍ଷା ପଣତ କାନି ତୋ ଲୁହକୁ ପୋଛି ଦେଲା ସେ ପଣତ ଯେ କାନି ତୋ ସ୍ନେହ ଛଡ଼େଇ ନେଲା ଯୋଉ ପଣତ କାନି ତୋ ଲୁହକୁ ପୋଛୁଥିଲା ସେ ପଣତ ଯେ କାନି ତୋ ସ୍ନେହ ଛଡ଼େଇ ନେଲା ଏତେ ସିଏ ସ୍ୱାର୍ଥପର ଏତେ ସିଏ ସ୍ୱାର୍ଥପର କହିଲାଣି ପାଉ ପଦେ ତୁ ଲୁହରୁ ମୋତେ ଅଧେ ଦେଇଦେ ତୁ ଲୁହରୁ ଅଧେ ମୋତେ ଦେଇଦେ ତୁ ଲୁହରୁ ଅଧେ ମୋତେ ଦେଇଦେ ତୁ ଲୁହରୁ ଅଧେ ମୋତେ ଦେଇଦେ